भाई अमर तनी भोजपुरी के करता धरता पावर स्टार पवन सिंह कही वाला वीडियो देख लो जा। पावर स्टार पवन सिंह कइले बा कमाल हमर लाल घाघरा, कइले बा कमाल तोहर लाल घाघरा। आपके चरण को मैं यहीं से प्रणाम करता हूँ। आज भोजपुरी के ई लेवल पर देख के मजा आ गिल बा। और जौना भोजपुरी के लोग गाली और हीन के नजर से देखत रहो, आज उहे भोजपुरी पूरा दुनिया हिलैले बा। और एकर पूरा क्रेडिट पावर स्टार पवन सिंह के जाता। आज पवन सिंह जौना हिसाब से दुनिया के हर बड़ा मंच पर भोजपुरी भाषा के प्रस्तुत करता न एकर केहू कल्पना भी ना कइले रहे। और आज पवन सिंह अपन भोजपुरी गाना पर पूरा दुनिया के झुमा रहल बान। और ई पूरा भोजपुरिया समाज खातिर गर्व के बात बा। आज भोजपुरी और पावर स्टार के पावर पूरा दुनिया देख रहल बा। और अब खाली हमने के ना पूरा दुनिया पवन सिंह के पावर स्टार कहता। तबे न आज पूरा बॉलीवुड के अपन शो फिल्म और टीआरपी चलावे खातिर पावर स्टार के जरूरत पड़ता। और पूरा बॉलीवुड के पहला डिमांड पावर स्टार पवन सिंह बान। एकरा के कहल जाला असली पावर। और यही पावरवा के वजह से पवन सिंह के पावर स्टार कहल जाला। अब हमनों के पूरा गर्व से कह सके नी जा कि हमन के उहे भोजपुरी से हई जा जौना भोजपुरी के पवन सिंह पूरा दुनिया हिलैले बान। और ई तो खाली शुरुआत ह, आगे ऐसन ऐसन धमाका होई जौना के देख के पूरा दुनिया हिल जाई। एगो कहावत है न कि एक बिहारी सब पे भारी। अरे होई कोई अपना जमाना में कितनो बड़का स्टार, लेकिन आज के डेट में पावर स्टार से बड़ा सुपर स्टार कोई नहीं खे। बाकी पूरा भोजपुरिया समाज से एगो आग्रह बा कि तुहन जाना अपन प्यार और आशीर्वाद अपन पवन सिंह पैसा ही बनौले रह जा, ताकि पवन सिंह भोजपुरी के झंडा पूरा दुनिया में सबसे ऊपर लहरा सको। जय हो पवन भैया, जय हो भोजपुरिया समाज।